हम रहतानी बाबूजी के घर में, बाबूजी हमार रहले बाबा के घर में, बाबा हमार रहले दादा के घर में, दादा रहले परदादा के घर में, आ परदादा के अंग्रेज दिले रहलन सो घर रहे खातिर। ई लो सब जना एकदम ऐस कर के मरल बालो। जब हमार टाइम आयल तो बबुआ कोनो जॉब कर ले, सरकारी जॉब, हमार लंड खातिर सरकारी जॉब कर ली। जब तारा लोग के टाइम रहे 100 में 30 नंबर आ जाओ तो IPS को नौकरी लाग जाओ। ओ टाइम में तू लोग मकई खा के सतुई होगत रहल लो। हमारा टाइम में कर बहिन 100 में 99 नंबर आ जाओ तबो नौकरी फिक्स नहीं के, मतलब सतुई खा के ओकर